मैं उसके बारे में कहता था लोगों से, मेरा नाम बदल देना, अगर वो शख्स बदला तो। मैं अक्सर कहता था लोगों से, मेरा नाम बदल देना, अगर वो शख्स बदला तो। ये लाइनां का मतलब समझो दोस्तों, अगर कोई प्रेमी अपनी प्रेमिका पे खुद से भी ज़्यादा भरोसा करता हो, और कोई भी दुनिया में माणस हो, सब नै छोड़ के सबसे ज़्यादा भरोसा, यकीन अपनी प्रेमिका पर था। लेकिन इन लाइनां का स्टेटस लगा के अपनी स्क्रीन पे फोटो देख लो, 28 साल का पुरुषोत्तम की रेलवे लाइन पे 5 बजे सुबह दिल्ली पानीपत रेलवे लाइन के ऊपर डेड बॉडी मिली है, आज़ाद नगर के पास। लव मैरिज करी थी 4 महीने पहले और इनका प्रेम प्रसंग शुरू हुआ था 2 साल पहला। मृतक प्रेमी पुरुषोत्तम जो है, पानीपत के काबड़ी गाम का रहने वाला है। मृतक पुरुषोत्तम उड़ै पानीपत में यो जो मृतक था, यो नौकरी उड़ै करया करता, उड़ै सुपरवाइजर का काम करया करता। काम धाम इसका कुल मिला के ठीक था, सुपरवाइजर की जॉब मिल रही थी इसनै। फिर आज तै 4 महीने पहला मार्च 2025 में इनने लव मैरिज कर ली। बता तै न्यू भी जा रहा है कि इनकी 2 साल पहला कोर्ट मैरिज कर ली थी इनने। और इनके दोनों बड़ के परिवार नाट्या करते, पर दोनों तै वो उसते कोर्ट मैरिज का दिखावै सर्टिफिकेट, वो उसते दिखावै। फिर घर के मान के, भाई तुम कर लो भाई, ना मानते थे, मानना ही कोन्या, एक दूसरे के ऊपर इतना विश्वास कर रहे, हद से ज़्यादा। भाई परिजन के करे, जो इनका हेजिटेशन था वह दूर होगी, भाई कर लो तुम। फिर ब्याह होने के बाद धर्मपत्नी बन गई। फिर लड़का था जो यो इनके गाम आ गए, लागी रहण। फिर एक दिन लिकड़या, दो दिन लिकड़े, तीसरे दिन बेबताए घर क्यां तै अपना ड्यूटी पे लिकड़ गई। किसे तै बोली ना, चाली ना, लेना ना देना ना, प्राइवेट बैंक में ड्यूटी करया करती, बेबताए चली गई। भाई गाम आली आवै, बड्डी स्याणी मुंह दिखाई घालण, अर सासू और भाई वो के जवाब दे? भाई सासू और नणद के जवाब दे फिर? फिर न्यू कही इमरजेंसी होगी कुछ, इमरजेंसी में जाणा पड़ गया एकदम। फिर गाम की लुगाई तै बेरा भाई, एक ईब तक ब्याह हुआ था, इसी तरह ड्यूटी भी चली गई। भाई लोगां ने एस्टिमेट तो ला ही लिया था, लेकिन फिर भी इसकी छोरे की माँ ने और उसकी नणद ने नीचे नैड़ करनी पड़ी। फिर भाई रिश्तेदार तो सारे गए भी ना थे, गाम की लुगाई आवै, पूत के पा पालने में दिख गए, शुरू में ही दिख गए पा। फिर दो दो तीन तीन दिन रुक के आवै बाहर, और आती ए न्यू कहे, अक मैं तो ठटोड़ा हो गया, मेरे फेट होगी, चौराहे में पा आ गया, मतलब अजीब अजीब सा दिखै, कि मैं जाणे के बिचार बैठ्या। मन्नै तो कोई सी चीज लाग्गै सै आड़ै, मन्नै तो टिकण ना दे, अजीब सा मेरे पाछै लाग रही है। पाखंडी आदमी का भाई के इलाज हो है, सबसे आसान स्टेप था। अक मेरे में तो भाई भूतनी बड़ै है, मेरे में भूत बड़ गए। पाखंडी का तो भाई सबसे आसान स्टेप वही हो भाई, चेतक बड़ गया मेरे में, आत्मा बड़ गई, मैं तो फलानी जगह जांगी, धकड़ी जगह नाम लेण लागी। फलानी धकड़ी की जगह का मतलब था मैं तो अपने घर आ जांगी। पानीपत के राजनगर के रहण आली थी या, शहर में रहा करती या, शहर में रहा करती भाई, गाँव वाले तो ब्याह कर लिया, ना लग गया जी भाई, इब जी ना लग्या तो फिर भाई ये पाफोटे रचे इसने। फिर के करे इसने भाई, जो प्रेमी था 28 साल का, उसने ले बग्गी या ससुराल में तै अपने प्रेमी के ने अपने मायके लेगी और उड़े घर जमाई बना लिया। ब्याह तै 10 दिन पाछे अक आड़े तै ड्यूटी पे चला जाया करिए और तू आड़े रह, तू आड़े घर में जमाई बन जा। भाई 9 मार्च ने तो ब्याह होया बताऊँ इसका, 19 के आसपास फेर या क्या लेगी इसने। माँ बाप नै पाल्या पोस्या, खवा प्याया, पढ़ाया लिखाया, जिस घर में जलम होया, और वा तो लेके होगी फरार। और भाई माँ बाप मुँह कां देखते रह गए, अक या के बणी। मेरे में तो भूत बड़ा सै उड़ै, भूतणी गैल हो रही मेरी, मेरी पार ना पड़ै उड़ै। के करै भाई, फिर मजबूर हो गए। न्यूए तो दिक्कत आवै हो, म्हारे बूढ़ड़े कहा करते, अक भाई उठणिया बैठणिया, अक भाई छोरी जवान होगी, छोरा जवान हो गया। पहलां ये कड़ै मेकअप होया करते, ये कड़ै ये होया थे डोंडरे, पहलां सिर पै हाथ धरया करते, भाई आ जाया करते। अक भाई अपणे परिवार में रल जागी और कमाओ और खाओ अपणा भाई। पर आड़ै तो बात न्यू बणनी थी ना, ना वो पक्ष राजी था, ना यो पक्ष राजी था। भाज गए कोर्ट में लव मैरिज कर ली, कोर्ट मैरिज कर ली, भाज गए। कोर्ट में कागज भी दिखा दिए, मानो तो ठीक सै, ना मानो तो हम तो दूसरा राह है। ठीक सै भाई, मान गए। भाई जो लड़का था वो भी पानीपत रिफाइनरी है जो, जानते होगे सब, उसमें मैनेजर था। अर भाई या बैंक में थी। भाई ठीक सै काम के, फिर आपस में चर्चा सी होण लगी। भाई कोई बात ना भाई, अपणे मन का के समझाणा, वा भी नौकरी करै है, अर यो रिफाइनरी में नौकरी करै है मैनेजर सै। ठीक सै भाई, अपणा नौकरी कर लेंगे, रह लेंगे भाई। भाई एक दूसरे पे विश्वास सै इतना ज़्यादा होगा, गाम के बतलावैं ये बात भाई। हाँ, विश्वास आपस में रह रहे हैं भाई, रहने दो। फिर एक दिन सुबह सुबह 5 बजे पुरुषोत्तम की माँ धोरै फोन करया इसकी प्रेमिका नै, अक पुरुषोत्तम तो ट्रक तळै आके एक्सीडेंट हो गया उसका। फिर पुरुषोत्तम की माँ नै पूछी भी किस तरह के हो गया, मेरे ट्रक के तळै आ गया और मैं इसकी डेड बॉडी के पास से खड़ी हूँ। और नू कह के और काट दिया फोन। उसकी माँ तो सन्न होगी कती। वो इतनी वार में भगदड़ माच गई, माणस कट्ठे होए गाम में, हाय तौबा माच गई। इतनी वार में फिर फोन आ गया उसकी प्रेमिका का, उसकी माँ धोरै। आज़ाद नगर तै जो दिल्ली की तरफ जा है पानीपत रेलवे लाइन, अचंभे की बात, दोबारा फोन करया जब फेर न्यू बोली, अक रेल तळै आके कट गया, इसकी बॉडी आड़ै पड़ी है रेलवे लाइन पे। परिवार आळे तो शॉक हो गए, इब तो ट्रक का नाम ले थी, इब रेलवे लाइन का नाम ले है। Our new बोली, मन्नै पुलिस तै भी सूचना कर दी। भाई भाजे भाजे पहुंचे परिजन, उनका तो भाई पां पाट रहे थे। पुलिस आ रही थी, पुलिस धोरै खड़ी थी। पुलिस आळे बोले, भाई उन्हें परिजनां नै आ लेण दे, उन्हें तो बॉडी सौंप देंगे। वे दूर तै दिख गए, दूर तै दिखती है उड़ै तै लिकड़ ली। फिर जो एक परिजन थे लड़के के, वे सिविल हॉस्पिटल में लिकड़ गए, डेड बॉडी लेके। वे न्यू सोचे कि भाई अपणे परिवार आळां नै लेके आती होगी, गई होगी। देख्या तो ना सिविल हॉस्पिटल में जा रही, अर बूझी तो उड़ै फोन मिलाया घरां, ना उड़ै घरां। काकर पाट गई वा फिर। चोर की डाढ़ी में तिनका। फिर परिजनां नै जो उनके माँ बाप थे, उन्नै तारे काटकड़। अक न्यू क्यूकर मुंह पर भी चोट लाग रही है और पाछे नै गोदी में भी चोट लाग रही है। फिर उन्नै ठाया ऑब्जेक्शन। लड़के नै स्टेटस पे अपणा स्टेटस लगा रख्या था, उससे पहला जो लगा रख्या था, मेरा नाम बदल देना, जो युवक, जो इंसान बदल्या। फिर इसनै अपणा स्टेटस लगा रख्या था, फिर इसनै दूसरा स्टेटस यो लगा रख्या था कि मेरे पास मौत ही आखिरी चारा है, मेरे पास और कोई चारा नहीं है। और किसी स्माइल करके न्यू, अब भी मैं खुश हूँ, यो स्टेटस देख लो, लिख रखा इस पे, अब भी मैं खुश हूँ। देखो, पुलिस आळे भी न्यू बोले, अक इसनै अपणी जीवन लीला आपे समाप्त कर ली, खुदकुशी कर ली। क्यों? क्यों इसका नाम बदल देती दुनिया? क्यों? वो शख्स बदल गया जो इस पर अपणे खुद पे भी ज़्यादा विश्वास करया था। यो असल में लिया इसनै एक प्रेमिका पे हद से भी ज़्यादा, अपणे खुद से भी ज़्यादा विश्वास करण का। यो असल में लिया इसनै। कम न कम बात थी, विश्वास टूट गया इसका। के तो किसे देख ली होगी, किसे और गैल देख ली होगी, के धोरै कटवा दिया होगा। अब पहली तौबा, तौबा, तू अपणे घरां, मैं अपणे घरां। इसके सहन ना हुई बात, इसका विश्वास जो इतना कर रहा था, यो अपणे तै भी फालतू विश्वास कर रहा था, इसके सहन नहीं हुई ये बात। 12-1 बजे तक पोस्टमार्टम हो गया, शव नै ले गए गाम में आगे। फिर उड़ै चौक पे, रोड पे, अड्डे पे उड़ै शव धर लिया इननै। शव धर के प्रदर्शन लागे करण, भाई हमनै न्याय चाहिए। अर बात भी ठीक थी इनकी, भाई छोरा फ्री फंड में गया कती, कोई लेणा ना देणा ना। भाई गाम कट्ठा होया, दूसरा गाम भी होया, तीसरा, चार पांच गाम कट्ठे हो गए अर बात पुलिस आळां ताईं पहुंच गई। पुलिस आळां नै फिर बुलाए जो मौजूद आदमी थे गाम के। पुलिस आळे बोले, भाई इसी कोई बात कोन्या, तम शिकायत करवाओ, शिकायत रिपोर्ट लिखवाओ, शिकायत और पोस्टमार्टम दोबारा करवाओ इसका, जो हुकम लिकड़ कै होगा, खैंच के कार्रवाई करांगे। पुलिस आळां की बात सुण के थोड़ा विश्वास होया उनका, उननै जाम खोल दिया और उसका दाह संस्कार कर दिया। मन्नै बताओ भाई, के मिल्या उसनै 28 साल के छोरे नै, अर के देख्या था जिंदगी में? इसकी माँ चिल्ला रही है, इसकी भाण का रो रो बुरा हाल है। और सबतै धोखे की बात, इसकी दाह संस्कार पर, इसकी अंतिम यात्रा पर भी नहीं आई। Our new माणस नै कोई खा थोड़ी है। अर इसे टाइम इसी घड़ी आ रही, इसे टाइम पर तो कोई वो भी ना भूल्या करे। दाह संस्कार पर तो आणा था ना। इतना विश्वास और इतना उसने लिए अपनी, तेरे लिए सब कम छोड़ दिया था, माँ बाप सब कम, दुनिया तो सब कम तो फालतू तू तन्नै ला रहा था वो। तो दाह संस्कार पर आणा था, दाह संस्कार पर भी नहीं आई। वा बात, कुछ न कुछ खोट होगा। पुरुषोत्तम इस दुनिया में नहीं रहा। याद करो अपने पुराणे बुढ़ड़ां नै, जिस जिसके भवाड़ा है, शक सै लव मैरिज का, तो यो नतीजा मिल रहा है भाई, देख लो। इब उसनै के रह गया, वो माँ बाप और उसकी भाण, कुछ ना, अंधेरा हो गया उनकी जिंदगी में। तो भाई उस पर डिपेंड मत रहो भाई, कोई धोखा दे है तो उसकी आदी मत बणो, लिकड़ो उड़ै तै, जाण दो उसनै, जित जा उड़ै। माँ बाप धोरै बैठे, बात समझे, बोले, बतलावे। और दुनिया थोड़ी खत्म हो गई थी, बढ़िया नौकरी थी, परिवार था पूरा, पर वो तो कती न्यू आ गया भाई, तो दुनिया ए उजड़ गई बस। और उस लड़कियां नै भी या बात सोचणी चाहिए, अक अपणे माँ बाप नै धोखा देण तै पहला और किसी के साथ चली जा, अर वो फिर 4-5 महीने में कोटा पूरा कर ले हैं अपणे, और फिर दूसरी जगह जा हैं, फिर तीसरी जगह जा हैं, न्यूए मुंह मारती हांडी जा हैं। उन लड़कियां नै भी सबक सै यो। ये जितने भी यूरिया की पैदावार है, इन्हें कान खोल के और आँख पाड़ के देखणा, देखी समझणा चाहिए। वो तो बेरा पाट जागा, पर ट्रक तलै आ गया था, ये रेलवे लाइन में पड़ा था, ये पोस्टमार्टम की रिपोर्ट आई नहीं है, रिपोर्ट आओगी, बेरा पाटेगा। और अपनी राय बता दियो दोस्तों कमेंट में, आपनै के लाग।